नेवाः टेलिभिजन। ज्वजलपा। लहना मिडियाया न्ह्यब्वया लहना खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकल भाजु मय्जुपिन्त लसकुस दु। जि ज्याझ्वः न्ह्याकामि रेजिना श्रेष्ठ। लहना खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् थीथी ख्यलय् योगदान यानादीपिं नेवाः व्यक्तित्वलिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व हे झ्वलय् थौं झीसं संघीय संसद प्रतिनिधि सभा शिक्षा तथा स्वास्थ्य समिति अन्तर्गत कोभिड-19 या विषयलय् केन्द्रित जुयाः सरकारं याःगु ज्याया अनुगमन याइगु उपसमितिया संयोजक माननीय जीवनराम श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। आः झी वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। माननीयज्यू, छि अनुगमन उपसमितिया संयोजक जुयाः थीथी थासय् अनुगमन याः झाःबलय् अनुभव गय् कथं जुल? ज्वजलपा खला दक्वसितं। थ्व चाहिँ नि, थ्व कोभिड-19 यागु छगू महामारी वल संसारय्। झीथाय् नेपालय् नं चाहिँ नि उकिया लिच्वः लात। र आः वयाः थ्व संक्रमण बढे जुया वइच्वंगु दु। अकिं सरकारं चाहिँ नि थुकिया चाहिँ नि रोकथाम, नियन्त्रण र उपचारया लागि ज्यात चाहिँ नि न्ह्याकूगु दु। आः थ्व सुरुइ ला संसारय् थ्व न्हू चाहिँ नि सोचे मयाः थें याःगु थ्व छगू चाहिँ नि भाइरसया ल्वय् खः। अकिं गय् यानाः थ्वइत चाहिँ नि वासः यायेगु, गय् यानाः थ्वइत चाहिँ नि नियन्त्रण यायेगु धकाः दक्व हे आतय् चाःगु स्थिति नं झीसं खना। नेपालय् नं व हे खालि अवस्था चाहिँ नि बने जुल। आः झीगु छगू चाहिँ नि स्वास्थ्य सेवाया क्षेत्र, सरकारया स्वास्थ्य सेवाया क्षेत्र चाहिँ नि कमजोर दु। उकिं यानाः थज्याःगु व गु सोचे मयाः थें छकलं चाहिँ नि थ्व भाइरसया संक्रमण वःबलय् व्यवस्थापन यायेत चाहिँ नि अलमलय् जूगु अवस्था झीसं चाहिँ नि खना। आः बिस्तारं सरकारं थ्वइत चाहिँ नि नियन्त्रण यायेगु लागि, अले अथे थें तुं संक्रमितपिन्त वासः यायेगु लागि थःगु क्षमता अभिवृद्धि यायेगु व संरचनायात चाहिँ नि विस्तार यायेगु नापं थ्व चाहिँ नि संक्रमित जूम्ह खः कि मखु धकाः दकसिबय् न्हापा सीकेगु लागि ला व पीसीआर टेस्ट चाहिँ नि यायेमाः। आः सुरुइ ला पीसीआर टेस्ट यायेगु हे झीथाय् चाहिँ नि मरु। अकिं सुरुइ आः झीगु छगू छगू चाहिँ नि थ्व सरुवा ल्वय् सम्बन्धी स्वयेगु अस्पताल धयागु थ्व शुक्रराज ट्रपिकल सरुवा रोग अस्पताल धकाः झी टेकुइ दु। आः झीगु चाहिँ नि गु केन्द्रीय ल्याब धकाः चाहिँ नि थ्व टेकुइ हे दु। आः थन व टेस्ट यायेगु स्थिति मदयाः हङकङय् तक छ्वयाः वइत चाहिँ नि टेस्ट यायेगु स्थिति नं झीसं खना। अकिं व थासं सुरु यानाः थौं चाहिँ नि सरकारं थ्व भाइरसया संक्रमणं बचय् यायेगु लागि थ्व गु चाहिँ नि खः कि मखु धकाः चाहिँ नि सीकेगु लागि व टेस्ट यायेगु क्षमता चाहिँ नि अभिवृद्धि याःगु दु। आः वयाः न्हि 233000 तक, देय् न्यंक 23,000, 23,000 चाहिँ नि मनूपिनिगु टेस्ट यायेगु क्षमता चाहिँ नि अभिवृद्धि याःगु दु। 75 मोलिकुलर चाहिँ नि ल्याबत व टेस्ट यायेगु मेसिनत चाहिँ नि विस्तार याःगु दु। आः थ्व धयागु तसकं सकारात्मक चाहिँ नि खँ खः सरकारं याःगुलिं। आः मेगु धयागु चाहिँ नि आः उकियात, थ्व ल्वय्‌यात गय् यानाः चाहिँ नि रोकथाम यायेगु, गय् यानाः चाहिँ नि नियन्त्रण यायेगु र संक्रमितपिन्त गय् यानाः उपचार यायेगु खँय् नं मापदण्ड तयार यायेगु, झी जनस्वास्थ्य चाहिँ नि मापदण्ड धकाः तयार यायेगु खँ, अले विभिन्न निर्देशिकात तयार यायेगु खँ, थ्व दक्व खँत चाहिँ नि याःगु दु। नापं तुं चाहिँ नि आः हस्पिटलपिन्त नं तयारी यायेगु खँय्, वपिन्त चाहिँ नि जिगु कोभिड धकाः धायेसाथं सुरुइ ला झीथाय् चाहिँ नि एकदम व धुँ हे वल ला धइथें च्वंक अज्याःगु छगू मनोविज्ञान दक्वसितं छगू त्वालय् छम्ह खनेदत धकाः, व टेकुइ छम्ह खनेदत धकाः धायेसाथं झीथाय् सडकय् पिहां वइपिं हे बन्द जू। झीसं व गु अनुभव यानागु दु। झीथाय् येँ सडकय् पिहां वइपिं मनूत हे चाहिँ नि खालि खालि थें जू। का छम्ह चाहिँ नि मनू खनेदयेसाथं अज्याःगु छगू चाहिँ नि मनोवैज्ञानिक त्रास दु खः सुरुलय्। उकिं यानाः व अवस्थां आः वयाः चाहिँ नि व हस्पिटलतले व चाहिँ नि कोभिड जूपिन्त नं उपचार यायेगु व्यवस्थात छसिकथं याना यंकूगु दु। आः व कोभिडपिं जुइसातकें सुरुइ ला हस्पिटलतय्सं बिरामी हे काये चाहे मज्यू। एम्बुलेन्सं ज्वर वःम्ह धाल कि क्वय् मबियु, मफुत धाल कि नं चाहिँ नि काये मवयु, हस्पिटलतय्सं नं भर्ना हे मकायु। अज्याःगु छगू चाहिँ नि मानसिक आतंक दक्व थासय् दुगु खः। व सरकारं थ्व दक्वं चाहिँ नि छसिकथं वइत व्यवस्थित यायेगु झ्वलय् चाहिँ नि न्ह्याना वंगु झीसं चाहिँ नि खना। अकिं आः हस्पिटलतय्त नं निजी हस्पिटलत जुल, सरकारी हस्पिटलत जुल, अन चाहिँ नि गुलि चाहिँ नि डेडिकेटेड हस्पिटल धकाः आः वीर हस्पिटल थेंज्याःगु, पाटन हस्पिटल थेंज्याःगु, अथे थें तुं चाहिँ नि सशस्त्र प्रहरी हस्पिटल जुल, टिचिङ हस्पिटल, थिमित चाहिँ नि डेडिकेटेड हस्पिटल धकाः चाहिँ नि तइगु दु। अन अले नापं तुं अले चाहिँ नि निजी हस्पिटलतय्सं नं 20 प्रतिशत तक व चाहिँ नि छुट्यायेमाः धकाः व व्यवस्था चाहिँ नि याःगु दु। अले आः व चाहिँ नि गु मेगु ल्वय् नं कःपिं मनूत वासः याये मखनाच्वंगु अवस्था खः सुरु सुरुले। आः वयाः उकिया लागि नं चाहिँ नि कोभिड नं नन कोभिड नं व संक्रमण जूपिन्त नं वासः यायेगु, संक्रमण मजुसें मेगु ल्वय् नं कःपिं मनूतय्त वासः यायेगु व नं चाहिँ नि व्यवस्था जुया वनाच्वंगु दु। आः छसिकथं स्वयेबलय् थुकथं चाहिँ नि व्यवस्था चाहिँ नि यायां वनाच्वंगु दु। तर अय्सां नं आःयागु गु छगू व संक्रमणया अवस्था न्हि न्हिथं हे चाहिँ नि बढे जुया वनाच्वंगु दु। व कथं चाहिँ नि अझ मगाःनिगु खः ला धइथें स्थिति नं खना वइच्वंगु दु। उकिं नं अझ चाहिँ नि थप व्यवस्थापनया लागि जिमिसं थ्व सहलह यानागु कथं उकिया थप व्यवस्थापनया लागि वय्कःपिं लगे जुयाच्वनागु दु धइगु सुचं चाहिँ नि झीत ब्यूगु दु। अकिं जिमिसं आः थ्व खालि थ्व अनुगमन समिति बने जुइ धुंकाः थ्व येँ स्वनिगलय् दुने थ्व हस्पिटलत चाहिँ नि स्वयेगु ज्यात याना, अन वना स्थलगत निरीक्षण याना, अनया व्यवस्थापन नाप चाहिँ नि च्वना सहलह याना, इमिगु समस्यात छु दु धकाः चाहिँ नि नं झीसं न्यनेकने याना। अथे थें तुं आइसोलेसन सेन्टरतले वना नं झीसं स्वया, अनया व्यवस्थापन छु दु, गय् याना चाहिँ नि उपचार जुयाच्वंगु दु धइगु थ्व खँत चाहिँ नि अले अन स्वइच्वंपिं नाप नं झीसं चाहिँ नि सहलह नं याना। आः झीसं थ्व स्वनिगलं पिने धइगु झी धुलिखेल तक वनागु दु, धुलिखेल जुल। अले धुलिखेलय् वना नं झीसं धुलिखेल हस्पिटल, अनया आइसोलेसन सेन्टर, अथे तुं नापं चाहिँ नि छिगु चाहिँ नि थ्व 3 नम्बर प्रदेशया थ्व मोलिकुलर ल्याबया चाहिँ नि केन्द्र धुलिखेलय् दु, अन नं स्वया, थुकथं झीसं चाहिँ नि थ्व ल्याबत जुल, थ्व रिपोर्ट याकनं मवः धइगु तःधंगु छगू चाहिँ नि गुनासो नं जुयाच्वंगु खः सुरु सुरुले। थ्व लछि न्ह्यः तक झीसं स्वल धाःसा स्वाब काये धुंकाः व रिपोर्ट वयेत चाहिँ नि 7 न्हु बित, 10 न्हु बित धइगु अज्याःगु खँत नं वइच्वंगु खः। अकिं उकी नं झीसं भचा चाहिँ नि छसिकथं व ल्याबय् स्वयेगु, अन च्वंपिं नाप चाहिँ नि सहलह यायेगु र समस्या गन दु धकाः वइत चाहिँ नि म्हसीकेगु। र वय् कथं थ्व समाधानया लागि थुकथं वनेमानि धकाः सुझाव बियागु। मन्त्रालय नाप च्वनाः नं इलय् इलय् चाहिँ नि सहलह यायेगु। अले थन झीसं चाहिँ नि थ्व छसिकथं हे झीगु थ्व कोभिड नाप ज्या यानाच्वंपिं सम्बन्धित निकायत र विज्ञत सःताः झीसं थन चाहिँ नि सहलह नं याना। नापं उखुन्हु चाहिँ नि निषेधाज्ञा ई जूगु कारणं यानाः निषेधाज्ञा झीत आवश्यक खः कि मखु, निषेधाज्ञा सिबें मेगु उपायलय् झी वनेगु चाहिँ नि उपयुक्त खः ला धकाः थ्व स्वनिगःया चाहिँ नि स्वंगू हे जिल्लाया झी थनया सिडिओपिन्त नं सःताः सहलह नं याना। अले नापं तुं चाहिँ नि थ्व चाहिँ नि गु नियन्त्रण, रोकथाम र उपचारया ज्या चाहिँ नि स्थानीय तह गय् यानाः सहभागी जुयाच्वंगु दु, संघीय सरकार र स्थानीय तहया बिचय् चाहिँ नि गज्याःगु किसिमया स्वापू दु धकाः सहलह यायेत झीसं स्वनिगःया मेयर फोरमया चाहिँ नि अबलय् उखुन्हु अध्यक्ष चाहिँ नि येँ महानगरपालिकाया मेयर हे खः। वय्कः नं चाहिँ नि संक्रमित जुयाः आइसोलेसनय् च्वंबलय् लात। उपाध्यक्ष झी यलय्‌म्ह महानगरया मेयर, अले सचिव चाहिँ नि झी मध्यपुर थिमिया चाहिँ नि मेयर, वय्कःपिं चाहिँ नि थन सहभागी जुयादिल। अथे थें तुं नेपाल नगरपालिका संघया चाहिँ नि नायः अशोक ब्यान्जुदी, वय्कः नं चाहिँ नि थन सहभागी जुयाः झीसं व सहलह नं याना, स्थानीय तह नं गय् यानाः भूमिका म्हिताच्वंगु दु धकाः। थुकथं दक्वं स्वयेबलय् चाहिँ नि आः सरकारया पाखें स्थानीय तहया पाखें नं गनं गनं भचा बांलाक यानाच्वंगु दु, गनं गनं चाहिँ नि गुलि ध्यान बी फइच्वंगु मरु। तर समग्र कथं स्वयेबलय् चाहिँ नि थ्व झीगु आःतकया छगू स्वनिगः र धुलिखेल तकया अवस्थायात स्वयेबलय् सरकारं चाहिँ नि गु प्रयास नं यानाच्वंगु दु। वय् कथं छगू चाहिँ नि रोकथाम र उपचारया लागि भूमिका नं म्हिताच्वंगु दु। तर म्हितु म्हितु नं अझै व चिजतय्त गनं गनं अझै ग्यापत दनि, ध्यान बीमाःगु थाय्‌त दनि। अकिं व खँय् झीसं चाहिँ नि व सुझाव यायेगु ज्या चाहिँ नि यानागु दु। उकथं छुं छुं प्रगति नं जुया वइच्वंगु दु। सरकारं नं जिमिसं ब्यूगु सुझावत चाहिँ नि एकदम वइत चाहिँ नि बांलाः कथं हे कयाः वइत चाहिँ नि व समस्यात समाधान यायेगु लागि वय्‌कःपिन्सं चाहिँ नि न्ह्यःने बढे जूगु नं व अनुभूति नं याना। नापं म्हिगः तिनि जिमिसं चाहिँ नि थ्व प्रारम्भिक संक्षिप्त प्रतिवेदन धकाः छुं सुझाव सहितया जिमिगु चाहिँ नि शिक्षा स्वास्थ्य समितिया बैठकय् म्हिगः सभापतित चाहिँ नि लःल्हायेगु ज्या नं जूगु दु। व 17गू बुँदात झीसं चाहिँ नि आःतक यानागु थ्व ज्याया निचोडया कथं व सुझाव चाहिँ नि ब्यूगु दु। तर आः थ्व समग्र छगू चाहिँ नि अवस्था मखु, छाय्‌धाःसा थ्व ला थ्व उपसमितिया ज्या धइगु देय्‌न्यंकंया चाहिँ नि अवस्था छु खः, गय् यानाः ज्या जुयाच्वंगु धकाः स्वयेगु खः। तर आः थ्व स्वनिगः धइगु दक्वसिबें छगू चिन्ता र चासोया थाय् खः, छाय्‌धाःसा झीगु देशया जनसंख्याया तःधंगु छगू हिस्सा मखु ला, थन चाहिँ नि 50 लाख, 60 लाख चाहिँ नि बसोबास याइगु थाय् खः। थ्व थाय्‌यात चाहिँ नि बचय् यायेमाः, थन चाहिँ नि व नियन्त्रण यायेगु ज्या, रोकथाम यायेगु ज्या झी सफल मजुल धकाः धाःसा तःधंगु छगू चाहिँ नि मूल्य झीसं चुकायेमाःगु अवस्था बने जुइ धाःगु जुलिं सुरुइ थन ज्या सुरु याना। आः झी चाहिँ नि तत्कालय् आः वइगु हप्ताय् झी दक्व प्रदेशय् चाहिँ नि मेगु पूर्वय् पश्चिमय् नं मेगु प्रदेशतय् वना अनया प्रदेशया सरकार, अले स्थानीय तहपिं नाप नं सल्लाह याना अनया नं हस्पिटलत, अले आइसोलेसन क्वारेन्टाइन सेन्टरत नं चाहिँ नि निरीक्षण यायेगु, ल्याबत नं निरीक्षण यायेगु ज्या चाहिँ नि जुइ। उपत्यका नगरपालिका फोरम व संघीय सरकारं स्वनिगः दुने 6000 क्षमताया आइसोलेसन व क्वारेन्टाइन बेड निर्माण या धाइगु अवस्था छु जुयाच्वन? आः व चाहिँ नि निर्णय याःगु जिमिसं नं चाहिँ नि आः थ्व जानकारी प्राप्त यानागु खः। पत्रपत्रिकाय् नं व खँत चाहिँ नि वःगु खः। आः थ्व चाहिँ नि सम्भावित गु चाहिँ नि संक्रमितया स्थिति बढे जुया वनाच्वंगु जूगुलिं वइत व्यवस्थापन यायेगु लागि तत्कालय् व खुद्वः चाहिँ नि संक्रमितपिं तये जीक आइसोलेसन चाहिँ नि व्यवस्था यायेगु धकाः धाःगु नं खः। आः उकी आः जि थन जिम्मेवारी जूसां नं जि छगू जनप्रतिनिधि, छगू सत्तापक्षीय सांसद नं जूगु नातां थ्व हे काठमाडौं चाहिँ नि निर्वाचित जू, काठमाडौंयात बचय् यायेमाः धइगु दक्वसिगुं छगू चाहिँ नि मनसाय नं खः। अय्‌जूगुलिं थ्व ज्या नं जिमिसं चाहिँ नि ग्वाहालि यायेगु धकाः जि हे जुल, अले झी चाहिँ नि माननीय चाहिँ नि झी संघीय सांसद क्षेत्र नम्बर 3 त्याःम्ह कृष्ण राई जुल। अथे थें तुं चाहिँ नि अले प्रदेशया सांसद चाहिँ नि झी थ्व हे 5 नम्बर क्षेत्रया क नं त्याःम्हपति चाहिँ नि दीपक जुल। जिपिं स्वम्ह लगे जुयाः थ्व चाहिँ नि दक्वं झी चाहिँ नि सरकारया, संघीय सरकारया चाहिँ नि सम्बन्धित जिम्मेवार मन्त्री, अले स्वास्थ्य मन्त्री, अले चाहिँ नि मुख्यमन्त्री 3 नम्बर प्रदेशया, अथे थें तुं चाहिँ नि झी आः बागमती प्रदेश धकाः धाःगु दु। अथे मेयरपिं च्वनाः सल्लाह यानाः छगू ढंगं चाहिँ नि जिमिसं व व्यवस्था यायेगु लागि एग्रिमेन्ट जक याये बाकी जुइक दक्व ज्या चाहिँ नि टुंगे यानाब्यूगु खः। आः व चाहिँ नि यायेगु ज्या ला सरकारं यायेमाःगु खँ जुल, मखु ला, सरकार स्थानीय तहपिं मिले जुयाः यायेमाःगु। आः व ज्या आःतक जुल धइगु चाहिँ नि मस्यूनि, तर जिमिसं चाहिँ नि व दुने चाहिँ नि छगू जनप्रतिनिधिया नातां काठमाडौंयात चाहिँ नि झीसं बचय् यायेमाः धइगु हिसाबं लगे जुयाः व्यवस्थित चाहिँ नि यानाब्यूगु खः। आः एग्रिमेन्ट र मेगु यायेगु ज्या चाहिँ नि आःतक जू चाहिँ नि मस्यूनि, आः व चाहिँ नि व्यवस्थापन जुल धइगु जानकारी चाहिँ नि मवः। छुं दिं न्ह्यः सिडिओपाखें येँ फुटपाथ पसः व ठेलगाडा पसः चाय्‌के बीगु निर्णयनं संक्रमण फैले जुइगु सम्भावना मदु ला? थ्व झीसं निषेधाज्ञा धुंकाः थ्वइत गु स्वनिगःयात बचय् यायेगु लागि गु ढंगं छगू मापदण्ड तयार यानाः वइत न्ह्यःने यंके माःगु खः, व खँय् चाहिँ नि चुके जूगु दु, कमजोरी चाहिँ नि जूगु दु, मखु ला। आः थुकिया मुख्य चाहिँ नि संक्रमण जुइगु अवस्था धइगु हे हुलमुल यात धाःगु, मखु ला। आः व बसय् हुलमुल जुयाः वनेगु, अथे थें तुं चाहिँ नि पसलय् हुलमुल यानाः चाहिँ नि न्यायेगु, मियेगु यायेगु, मखु ला, लँय् हुलमुल यानाः जुइगु, थ्व चिज नं चाहिँ नि थ्व संक्रमित जुइगु खः, मखु ला। छम्ह संक्रमित मनू दत धकाः ला वं चाहिँ नि यकुस्त चाहिँ नि व संक्रमित याये फु। आः थ्व गु थ्व चाहिँ नि आः थुया खः ला मथुया खः, व फुटपाथय् बजार तय्केगु धकाः गु सिडिओया पाखें चाहिँ नि वक्तव्य जारी जुल, व तसकं चाहिँ नि तःधंगु गल्ती ज्या चाहिँ नि यात उकी। आः थन ला चाहिँ नि समन्वय जू खने मरु धइगु चिज नं उकिं नं क्यं का। आः थ्व ज्याया लागि गु संघीय सरकार, प्रदेश र चाहिँ नि स्थानीय तह बिचयु चाहिँ नि समन्वय याना यायेमाःगु। स्थानीय महानगरपालिकां चाहिँ नि फुटपाथ चाहिँ नि सफा यायेगु अभियान सुरु यानाच्वंगु दु, फुटपाथय् पसः मतय्केगु धकाः चाहिँ नि वं यानाच्वंगु दु। थुकिं वयाः चाहिँ नि निषेधाज्ञा सिधये साथ झन चाहिँ नि फुटपाथय् पसः तय्केगु धकाः धयाब्यूबलय् व संक्रमण बढे यायेगु ज्या उकिं नं याःगु दु। व एकदमै गलत ज्या चाहिँ नि जू। स्थानीयं सिडिओयापट्टि चाहिँ प्रोटोकल च्वये थें च्वंगु फिलिङ्स आः ला जुल। मखु, थ्व ला छगू चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा थ्व शान्ति सुरक्षा र थज्याःगु चाहिँ नि कानुनत कार्यान्वयन याःगु इलय् स्थानीय प्रशासनतय् न्ह्याकी, व स्वाभाविक खँ खः। उकी च्वये र क्वये धइगुपट्टि चाहिँ नि उकी जुइ मखु। तर थज्याःगु खँत यायेबलय् समन्वय चाहिँ नि आवश्यक जुल। मखु ला, समन्वय मयासें थःथः जस्तै आः स्वंगू सरकारं स्वंगू कथं ज्या याना वनेगु धकाः जुल धकाः धाः, व ला अराजकता जुइ नि। मखु ला, व ला अनुशासनहीनता जुइ, उकिं ला चाहिँ नि झन समस्या चाहिँ नि हइ। अकिं थज्याःगु छगू चाहिँ नि संवेदनशील इलय् नं थ्व समन्वय मजुसें गु ज्या चाहिँ नि न्ह्यःने वल, गु निर्णय न्ह्यःने वल, व चाहिँ नि एकदमै छगू चिन्ताजनक चाहिँ नि खँ खः। आः थ्व स्थिति नियन्त्रणं पिहां वने त्यन धकाः धाल धाःसा सरकारं ला वइत ला नियन्त्रण याये माल, मखु ला। आः व एकदमै महामारीया चाहिँ नि भयावह स्थिति वल धकाः धाल धाःसा ला थ्व ला दक्वसिया लागि हे छगू चाहिँ नि समस्या जुइ। अकिं थ्व ला छगू राष्ट्रिय संकट नं खः। अय्‌जूगुलिं आः गुकथं छगू चाहिँ नि संक्रमित संख्या आः ला 18,000 म्हिगः तकया उकी थ्यंगु दु। थ्व अश्विन 1 गते निसें चाहिँ नि 7 गते तकया स्थिति स्वयेबलय् बिचय् निद्वः चाहिँ नि बढे जूगु अवस्था दु, मखु ला, निद्वः चाहिँ नि संक्रमित अप्वः जूगु अवस्था चाहिँ नि दु। आः व लनवंपिं बाहेक हो। आः उकथं चाहिँ नि झीसं स्वयेबलय् थ्व स्थिति चाहिँ नि भतिचा वृद्धि जुया वनाच्वंगु नं खने दु। तर सरकारं छगू गु प्रक्षेपण धाइ नि, छगू अनुमान याःगु, गुलि तक चाहिँ नि क्लाइमेक्सय् वने फु ले धयागु छगू अनुमानया दुने आः तक चाहिँ नि दु। जिपिं नाप गु खँल्हाबल्हा यानाबलय् अनया मन्त्रालयया सचिव जुल, विज्ञ जुल, वय्‌कःपिन्सं जानकारी ब्यूगु अनुसार गु छगू चाहिँ नि बढे जुया वनी धयागु अनुमान यानातःगु दु, उकी दुने आः तक दु धायेबलय् सरकारया गु छगू चाहिँ नि व संक्रमितया अनुमानित संख्यायात चाहिँ नि छगू गु निर्धारण यानातःगु दु, अपेक्षा यानातःगु दु, व किसिमयापट्टि चाहिँ नि अवस्था दुने दनि धायेबलय् व नियन्त्रणया दुने दु धयागु हे उकिं क्यं, मखु ला। छाय् उकिया लागि अले थुलि जुल धकाः धाल धाःसा गय् याना वइत चाहिँ नि व सपोर्ट यायेगु, मखु, गय् याना चाहिँ नि व्यवस्थापन यायेगु धयागु खँ खः। व चाहिँ नि सरकारं आः तक यानातःगु अनुमानित संख्या दुने जूगु कारणं यानाः व चाहिँ नि व्यवस्थित यायेगु क्षमता दुने दु धयागु खँ चाहिँ नि उकिं क्यं। तर अय्‌सां नं आः व गु बजारय् वःगु दु, थ्व गुलि तक व चाहिँ नि सही खँ खः, जिं व बुझे याये चाहिँ नि मखंनि। व 25,000 थ्यंके लकडाउन यायेगु धकाः निन्हु न्ह्यःनिसें थ्व खँ वःगु दु। अकिं थ्व विषयलय् चाहिँ नि जिमिसं छु धयाच्वनागु धाःसा उखुन्हु थ्व चाहिँ नि लकडाउनया विषय जुल, निषेधाज्ञाया विषय जुल, अले एरियायात चाहिँ नि गु सिल यायेगु विषय जुल, थुके झीगु फरक फरक अनुभवत दु, मखु ला। छगू चाहिँ नि लकडाउनया विषयय् नं सरकारं नं अनुभूति याःगु खँ छगू छु धकाः धाःसा झीसं सुरुइ चाहिँ नि भचा छ्वासुक्यु र क्वातुक्यु हिसाबं स्वयेबलय् पूर्ण लकडाउन र भचा छ्वासुक्यु हिसाबं 120 दिन, 3 महिना थें चाहिँ नि लकडाउन जुल, मखु ला। आः उकिया छगू चाहिँ नि थःगु हे चाहिँ नि कथंया अनुभव नं दु। अकिं देय् न्यंके लकडाउन यायेगु आवश्यक खः कि मखु धयागु खँय् नं व उलि उपयुक्त मजू खनी धकाः ला सरकारं नं अनुभूति याःगु खः। आम जनतां नं व अनुभूति यात, मखु ला। थ्व ला छगू दक्वसिया लागि न्हूपट्टि महामारी जूगु कारणं यानाः गय् याःसा जी, गथे याःसा जी धयागु ला व छगू दक्वसिया हे छगू चाहिँ नि व छगू चाहिँ नि छलफलया विषय जुल, मखु ला। अकिं जूगुलिं आः वयाः चाहिँ नि थथे मयाःसा ज्यू खनी धकाः गुलिस्यां धाइ, तर वबलय् ला धाये मफुनि। मखु ला, वबलय् ला गु याःगु हे ठीक जू धयागु खँ खः। अकिं झी ला छगू चाहिँ नि अनुभवं सय्‌काः, अले हानं न्हू कथं झी नं वनेगु गुपट्टि कुतःत जुयाच्वंगु दु। तर थुकिं छु खन धकाः धायेबलय् लकडाउन जक थुकिया चाहिँ नि समाधान मखु खनी धयागु चिज क्यंगु दु। निषेधाज्ञा जक थुकिया समाधान मखु खनी धयागु चिज क्यंगु दु। छाय् उखुन्हु आः झी स्वनिगलय् 3 हप्ता निषेधाज्ञा जुल। तर 3 हप्ता निषेधाज्ञा धुंकाःया झीसं चाहिँ नि रिजल्ट स्वल धकाः धाल धाःसा थ्व हे स्वनिगलय् चाहिँ नि छिगु 400, 700 तक थ्यन, मखु ला। धायेबलय् व सिबें न्ह्यः बरु कम दु, व धुंकाः चाहिँ नि संख्या अप्वः जूगु खने दु। उकिं छु क्यन धकाः धाःसा आवत जावत याःपिं मनूतय्सं जक हइच्वंगु सिबें नं समुदायलय् दुने हे व संक्रमित जुइ धुंकल धयागु चिज चाहिँ नि क्यं उकिं। लकडाउनबलय् ला मनू ला उखे थुखे ला आवत जावत ला मरु, तर छाय् बढे जुल धकाः धायेबलय् व संक्रमित मनूत समुदायलय् दुने दुहां वने धुंकल, समुदायलय् संक्रमित जुयाः वनाच्वंगु दु धयागु दसि चाहिँ नि व खः धयागु लगे जू। अय्जूगुलिं आः थ्व झीगु चाहिँ नि अर्थतन्त्र नं एकदम चिधंगु पति मखु ला। आः झीगु थ्व थपाय्धंगु छगू चाहिँ नि नेपालीतय्गु तःधंगु छगू चाडपर्व नं वइच्वंगु दु मखु ला। झी मोहनी, स्वन्ति थें याःगु, छठ थें याःगु चाहिँ नि वइच्वंगु दु। अकिं आः थ्व इलय् मनूत दक्वसिगु हे छगू चाहिँ नि हर्षोल्लासय् च्वनेगु चाहिँ नि अवस्था नं खः। तर अय् जूसां नं थुके छगू छु आवश्यक खने दु धकाः धाल धाःसा लकडाउन निषेधाज्ञा याःगु सिबें छगू ला चाहिँ नि उखुन्हु छगू गु अभ्यास याःगु दु, सरकारं चाहिँ नि स्थानीय प्रशासनत, स्थानीय तहयात जिम्मा बियाः गन संक्रमितया संख्या बढे जुल, व थासय्त जक केन्द्रित यानाः चाहिँ नि लागू याःगु मखु ला। व छगू उपयुक्त खः। आः छगू जिल्ला चाहिँ नि कम जुयाच्वंगु दुसा व कम जुयाच्वंगु जिल्लायात छाय् चाहिँ नि बन्द यायेमाल? छगू क्षेत्रय् कम दुसा व क्षेत्रय् कम दु, व संक्रमित मजू थाय्‌यात छाय् बन्द यायेमाल? व ला आवश्यक मरु। अय्जूगु कारणं यानाः आवश्यक जुल धकाः धाल धाःसा ला आः व चाहिँ नि आवत जावत बन्द यानाः भयावह स्थितित नियन्त्रणय् कायेगु लागि ला याये नं माले फु। याये मज्यू व नं मखु, मखु ला। तर फतिं फतले व लकडाउन थें याःगु, निषेधाज्ञा थें याःगुलिइ चाहिँ नि वने मज्यू। झीगु सामाजिक गतिविधि चाहिँ नि सञ्चालन यायेमाः। आः छगू चाहिँ नि व एकदमै विपन्न वर्गपिं मनूत, मखु ला, ज्या यानाः चाहिँ नि नयेमाःपिं मनू, न्हि ज्या यानाः न्हि चाहिँ नि नयेमाःपिं मनूतय्त ला तःधंगु मारय् लाइ। अय्जूगुलिं थुकिया लागि गु छगू चाहिँ नि जनस्वास्थ्य सम्बन्धी मापदण्ड दु, मखु ला, व मापदण्ड पालन यायेगु लागि झीसं उकी चाहिँ नि कडाइ यायेमाः बरु। थुकिया लागि छगू चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा गु थ्व थुकिया म्हिगः व अमेरिकायाम्ह छम्ह चाहिँ नि व अनयाम्ह जिम्मेवार मनुखं छगू धइन थ्व भ्याक्सिन सिबें नं बांलाःगु वासः धयागु थ्व चाहिँ नि मास्क खः धकाः वय्कलं चाहिँ नवानातःगु दु। मखु ला। आः धायेबलय् झीसं थ्व गु चाहिँ नि मापदण्ड दु, झी मास्क तयेगु, मखु ला, अथे थें चाहिँ साबुनं ल्हाः सिलेगु, अले लिपा झी चाहिँ नि भौतिक दूरी चाहिँ नि कायम यायेगु। थ्व खँतय्त पालन यानाः झीसं थःगु चाहिँ नि जनजीवन सञ्चालन यायेगु खःसा झीगु पसः, झीगु चाहिँ नि छगू व्यवहारत, मखु ला, झीगु गुलि नं चाहिँ नि छगू जीवन पद्धति दु, वइत सञ्चालन यायेगु खःसा थ्व झीत चाहिँ नि समस्या झीसं चाहिँ नि बेहोरे याये माली मखु। आः थ्व मयासें बन्द जक याना वनेगु खँय् थुकिं आः थ्व भाइरसया चाहिँ नि संक्रमणं चाहिँ नि बचय् याये धात्थें मनूत चाहिँ नि नये मखनाः सीगु खः ला, उकिं चाहिँ नि सामाजिक चाहिँ नि अपराधया स्थितित मेगु कथं चाहिँ नि पिहां वइगु खः ला धयागु चाहिँ नि समस्या जुइ फु। अकिं थुकिपतिया लागि थ्व गु चाहिँ नि जनस्वास्थ्य सम्बन्धी मापदण्ड पालन यायेगु लागि आः थ्व गु सरकार धायेबलय् संघीय सरकार, प्रदेशीय सरकार र स्थानीय तह, थ्व स्वंगुया बिचय् समन्वय यानाः स्थानीय तहयात गय् यानाः आः जनताया चाहिँ नि प्रत्यक्ष रूपं संलग्न सम्पर्क जुइगु धयागु ला स्थानीय तह खः। अकिं स्थानीय सरकारत चाहिँ नि गय् यानाः चाहिँ नि सक्रिय यायेगु, गय् यानाः चाहिँ नि इमित चाहिँ नि थ्व व जनचेतनाया अभियानत न्ह्याकेगु। अकिं दक्वसियां थ्व खालया जनचेतना अभियान नं न्ह्याके माल। नापनापं चाहिँ नि गु कानुनं वइत चाहिँ नि कारवाही यायेगु धकाः धयातःगु दु, व उल्लंघन याःपिन्त स्थानीय प्रशासनं व निरीक्षण यायेगु, अनुगमन यायेगु र व पालन मयाइपिन्त चाहिँ नि कडा कारवाही यायेगु, व ज्या नं यायेमाः। अकिं झी नागरिकतय्सं नं छगू चाहिँ नि छु ले, थ्व महामारीलय् सरकारं जक याइ धकाः चाहिँ नि मज्यू। छि थःगु क्षेत्रय् कोरोना संक्रमित जूपिनिगु छेँछेँ झायादीबलय् वय्कःपिन्सं गथे ताय्कादिल ले? छेँय् चाहिँ नि होम आइसोलेसनय् च्वंपिं गुलि नं दु। आः जिपिं वनागु खतय् जिमिसं छगू छु अभियान सुरु यानागु धकाः धाल धाःसा, गन वडा अध्यक्ष दुथाय् वडा अध्यक्षत नं जिमिसं सदस्य नापं यंकागु दु। आः थ्व छगू चाहिँ नि गु आः ला बिस्तारं हटे नं जुयाः ला वनाच्वंगु दु। अय्सां नं अझै व मनोवैज्ञानिक असरत दनि। कोरोना लगे जूम्हय्सिगु छेँया न्ह्यःने हे वने मज्यू। मखु ला, व त्वालय् दुहां वने मज्यू। व पुने यः धइथें अज्याःगु छगू चाहिँ नि डर, त्रास दुनि, आतंक चाहिँ नि दु। अले व मनूया परिवार खन कि नं मनूत चाहिँ नि पुनी ला धइथें तापाकं चाहिँ नि बिस्वनीगु खालया स्थिति नं दु। अकिं थ्व कथं समाजं चाहिँ नि बहिष्कृत याःगु थें याःगु, एकदम छुवाछुत थें याःगु पति गु छगू अमानवीय खालया चाहिँ नि अवस्था सिर्जना जुयाच्वन। उकियात भतिचा चाहिँ नि झीसं सरलीकृत याये, थ्व छुं हे मखु नि, थ्व कोरोना छकः थ्व हे स्थिति जुल धाःसा झी हरेकत छकः चाहिँ नि थी फु। थ्व हे स्थिति जुयावन धकाः धाल धाःसा, मखु ला। अकिं जुलिं थुकियात लगे कोरोना चाहिँ नि यदि चाहिँ नि झीत संक्रमित जुल धकाः धाल धाःसा झीसं उकिं बचे जुइगु लागि क्वारेन्टाइनय् च्वनेगु, आइसोलेसनय् च्वनेगु, मखु ला। थुकिया ला छगू आः विश्वव्यापी रूपं वैज्ञानिकतय्सं आःतक चाहिँ नि प्रमाणित यानाच्वंगु छु धकाः धाःसा लक्षण खने मरुम्ह यदि पोजिटिभ वल धकाः धाल धाःसा 10 न्हु चाहिँ नि व आइसोलेसनय् च्वनाबिल धकाः धाल धाःसा व भाइरस चाहिँ नि सी। व भाइरसं चाहिँ निष्क्रिय जुइ। उकिं थःत नं हानि याइ मखु, मेपिन्त नं पुनी मखु। अले झीथाय् अकिं जुलिं इन्डिया 10 न्हु चाहिँ नि डिस्चार्ज याइ। झीथाय् अले 10 न्हु प्लस चाहिँ नि 3 न्हु यानाः 14 न्हु याःगु कारण दु। 14 न्हु धुंकाः नं टेस्ट याःबलय् चाहिँ नि पोजिटिभ खनेदये यः। तर पोजिटिभ खनेदःसां नं व भाइरसं चाहिँ नि थःत नं हानि याइ मखु, मेपिन्त नं पुंके फइ मखु। व निष्क्रिय जुइ धुंकी धयागु व वैज्ञानिकपिनिगु चाहिँ नि व प्रमाणित याःगु तथ्य खः। थ्व सुं चाहिँ नि मनूइत झी सुइतं चाहिँ नि आः टेस्ट याःबलय् जुल धकाः धाःसा झी नापं च्वंपिन्सं चाहिँ नि टेस्ट हे यायेमाः धयागु नं मरु। क्वारेन्टाइनय् च्वनाः एक ला छगू चाहिँ नि PCR test धयागु हे संक्रमित जूम्ह नापं नापं लाये धुंकाः शंका लगे जूसा चाहिँ नि 6 न्हु मदय्कं यात धकाः धाःसा व खने दइ मखु। 6 न्हु दयेमाः व PCR यायेगु लागि, मखु ला, 5 न्हु धुंकेमाः। छगू व जुल। तर लक्षण खने मरुसा व 14 न्हु क्वारेन्टाइन च्वनाबिल धकाः धाल धाःसा व टेस्ट नं यानाच्वने म्वाः। आफसे आफै व छगू चाहिँ नि सिधइ। आः गबलें गबलें छगू खँ झीसं चाहिँ नि सीके माःगु छगू खँ छु दु धाःसा जि थुके आः ज्याया झ्वलय् दक्वथाय् वनाः दक्व नापं सल्लाह यानाबलय् आः धायेत गुलिस्यां थ्व चाहिँ नि PCR test याइगु पति उकिया एक्युरेसी धयागु गुलिस्यां 70% धयाच्वंगु दु, गुलिस्यां 60 धयाच्वंगु दु, गुलिस्यां 50 धयाच्वंगु दु। कम म्वाःल 70 हे धयादिसँ, मखु ला, म्याक्सिमम हे धयाबी। 70 बलय् 30% ला फल्स रिजल्ट दु। मखुम्ह मनू नं पोजिटिभ क्यने यः, अथवा पोजिटिभ जूम्ह मनू नं नेगेटिभ क्यने यः। धायेबलय् व शंका जुल धकाः धाल धाःसा 14 न्हु क्वारेन्टाइन च्वनाबिल धकाः धाल धाःसा ला सेफ जुल। आः व फल्स रिपोर्ट वइबलय् गु दु नि, वइबलय् ला यदि आः नेगेटिभ जूम्ह मनूइत पोजिटिभ क्यनाबिल धकाः धाल धाःसा ला ठीक जू, व ला चाहिँ नि च्वनी, उकिं मस्यंकल। तर पोजिटिभ दुम्ह मनूया नेगेटिभ रिजल्ट क्यनाबीबलय् ला उकिं ला स्यंकी जुल नि, झी ला नेगेटिभ जुल धकाः ला दंग परहेज याः, थःगु ज्या न्ह्याथाय् नं चाहिँ नि जुइ। तर वइके ला पोजिटिभ दु, व ला यकुस्त चाहिँ नि पुंकी जुल। अय्जूगु कारणं यानाः PCR याःगु जक हे चाहिँ नि व चाहिँ नि वासः नं मखु, व समाधान चाहिँ नि दक्वं मखु। उके गु फल्स चाहिँ नि रिजल्ट दु, थ्व संसारय् दुगु चिज खः, नेपालय् जक मखु। अय्जूगु कारणं यानाः संक्रमित नाप चाहिँ नि झी संसर्गय् वःगु जुल धकाः धाल धाःसा लक्षण मरुसा PCR नं मयासें क्वारेन्टाइन जक च्वनाब्यूसां का। आः न्हापा झीसं नं यक्व खँ थ्व ला छु learning by doing, doing by learning धाःथें जुयाच्वंगु दु। मखु ला, संसारय् मेम्हस्यां गय् यात, सुरु सुरुइ ला गय् याः, गथे याः, छु याः धयागु दक्व आतंकित खः। अकिं प्यन्हुइ नं टेस्ट यात, न्यान्हुइ नं टेस्ट यात, मखु ला। तर आः बिस्तारं जुल थें एक ला थुके चाहिँ नि गु ध्यबा नं यक्व खर्च याये माल च्वन। मखु ला, आः गु ढंगं PCR टेस्टय् अनेक झीगु ला आः छगू ला गय् धाःसा बिचाः यायेमाःगु चिज, सरकारं ला दक्वं यायेमाः धयागु ला धाःथें खः। मखु ला, सरकारं थ्व महामारी ला जिम्मेवारी कायेमाः। सरकार जिम्मेवारी चाहिँ नि बिस्वने नं मज्यू, पंछ्याः जुइ नं फइ मखु। तर नाप नापं सरकारया धुकुति नं बल्लाये माल। मखु ला, थःके धुकुति बल्लाःसा नं वं नं चाहिँ नि दक्वं याये फइ। झीगु थें याःगु देशं दक्वं याये धयां नं व सम्भव नं जुइ मखु। विकसित देशतय् व हे चाहिँ नि हमे हमे जुयाच्वंगु दु। धायेबलय् थुकिं बरु चाहिँ नि सरकारं आः गन अप्वः ध्यान बीमाःगु आवश्यक खन। जनतां झीसं चाहिँ नि सचेत जुयाः व जनस्वास्थ्य मापदण्ड पालन यायेगु, मास्क तयेगु, साबुनं ल्हाः सिलेगु, भौतिक दूरी कायम यायेगु, थुके दक्वस्यां चाहिँ नि पालन यायेगुपति वनेमाल। मयाइपिन्त कारवाही यायेगु लागि प्रशासन नं सक्रिय जुइमाल। व्यापक जनचेतना अभियान चाहिँ नि सुरु यायेमाल, मखु ला। मेगु धयागु चाहिँ नि बरु हस्पिटलपिन्त गय् यानाः चाहिँ नि वासः यायेगु थाय्‌त गय् यानाः चाहिँ नि व्यवस्थित यायेगु। मखु ला, आः व उसाँ मदया वइपिं मनू, संक्रमित जुया वइपिं मनूत कन्हय् बढे जुल, अप्वः चाहिँ नि लक्षण खनेदइ वल धकाः इमित ला हस्पिटलय् तयेमाल, होम आइसोलेसन ला मज्यू। अकिं नि व हस्पिटलतय्‌त चाहिँ नि आः व्यवस्थित यायेगु लागि, वइत क्षमता अभिवृद्धि यायेगु लागि, भेन्टिलेटरत, आइसियूत व्यवस्थित यायेगु लागि उके बरु फोकस यायेमाल सरकारं, खर्च उके चाहिँ नि यायेगुपति चाहिँ नि वनेमाल। थुकेयु खर्चइत बरु झीसं थुकथं म्यानेज यानाः उखेपतित चाहिँ नि फोकस याये फत धकाः धाःसा कन्हय् यदि संक्रमित स्थिति भचा सिरियस केसत यक्व वल धकाः धाःसा वइत चाहिँ नि झीसं हस्पिटलय् तयाः वासः याये फइ, लंके फइ, मखु ला। आः थ्व ढंगं नं वनेगु आवश्यकता चाहिँ नि खनेदये धुंकूगु दु। वनाबलय् आः ला विभिन्न जात जाति समुदायपिं मनूत दु, मखु ला। आः झी वनाः छगू चाहिँ नि थःगु हे भाय्‌लय्, नेवाःत दुथाय् चाहिँ नि थःगु हे भाय्‌लय् खँ ल्हायेबलय् उकिं नं इमित छगू चाहिँ नि एकदमै ध्वाथुइ थें, मखु ला, छगू चाहिँ नि एकदम थः हे मनू वः थें, अय् छगू चाहिँ नि फिलिङ्स नं जू ज्यान। आः छगू समाजय् गु छगू कोरोना जुल धकाः धायेना गुलि ततःधंपिं धाःपिं मनूत उच्च पदय् ओहदाय् च्वंच्वंपिं मनूतय्सं थःगु नां सुस्काः, मखु ला, सुइँथें मधासें सुलाः आइसोलेसनय् च्वंच्वंगु नं दु। धायेबलय् उकिं छगू सामाजिक छगू चाहिँ नि संस्कार जुल नि, थ्व एकदम हेपय् यायेगु, एकदम चाहिँ नि छुवाछुत यायेगु थेंगु किसिमया गु व्यवहारत जुल। उकिं यानाः मनूत भचा चाहिँ नि कोरोना जुल धकाः म्हसीके दःसा ज्यू धइनि। नां हे सुस्काः नं गुलिस्यां चाहिँ नि व टेलिफोन नम्बर हे गलत तयाः नं व चेक यायेगु ज्या नं यात, मखु ला। आः व उकिं यानाः नं छगू चाहिँ नि थ्व संक्रमण बढे यायेगु ज्या याःगु दु। आः जिमिसं चाहिँ नि छेँय् वनाः जिं छगू चाहिँ नि आयुर्वेदिक हस्पिटल नाप सम्पर्क यानाः आयुर्वेदिक वासः नं ज्वना वना। उकिं व आयुर्वेदिक हस्पिटलय् आइसोलेसनय् च्वंपिन्त व हे वासः नकाः न्हय्न्हु च्यान्हु चाहिँ नि रिजल्ट बांलाः वःगु दु का। आः व एनएससिआरं आः रिसर्च नं यायेगु सुरु याये धुंकूगु दु। व जिं व चाहिँ नि झी व गुर्जो धकाः धाइ, उकिं हे पाउडर दय्कत, व भतिचा इमिसं चाहिँ नि आयुर्वेदिक हिसाबं दय्कत जुल। थ्व चाहिँ नि अन कीर्तिपुरयु थः किसिमयु दु, थुकेयु थः किसिमयु दु, थ्व नरदेवीयु थः किसिमयु दु। अकिं व ज्वनाः अले नापं लाः वना। झी आः नगरपालिकापाखें नं वडा वडायात छुं बजेट नं छ्वःगु जुयाच्वन, अन हे नापलाः वनीपिन्त छुं फलफुल बीगु धकाः छुं बजेट नं छ्वःगु जुयाच्वन। आः जिमिसं गन 15य् वनाबलय् ला अन वडा नं नापं यंकाः इमिसं व फलफुल नं यंकल, जिं चाहिँ नि व वासः नं यंका। आः मेगु मेगु सितापाइलाय् नं अन नं चाहिँ नि नागार्जुन नगरपालिका नापलाः वना, 13 वडा मेथाय् नं नापलाः वना। गुलि थासय् चाहिँ नि मवइबुसे ज्यू, थ्व मसि जिपिं चाहिँ नि आः भित्री शहरय् थ्यंगु अप्वः खनेदत का। बरु जिमिथाय् चाहिँ नि मवइबुसे ज्यू, जिपिं चाहिँ नि त्वालय् मसीक च्वनाच्वनागु दु, सिल्लां हानं कन्हय् चाहिँ नि बांलाइ मखु धकाः इमिसं अज्याःगु किसिमयु नं व अभिव्यक्त चाहिँ नि यात। आः अज्याःगु थासय् आः वनेगु खँ नं मजुल। मखु ला, वना धइबलय् छगू अन चाहिँ नि छगू होम आइसोलेसनय् च्वंपिं मनूतय्त गु सरकारं आः चाहिँ नि गु चाहिँ नि मापदण्ड निर्देशिका दय्कूगु दु। न्हि चाहिँ नि स्वास्थ्यकर्मी नं सम्पर्क याये, स्थानीय तहयु जिम्मा खः। स्वास्थ्यकर्मी चाहिँ नि वइत इमित चाहिँ नि न्हि छकः सम्पर्क यानाः वयु चाहिँ नि अवस्था छु दु, छु समस्या दु, मखु ला। अले व याये बापतय् चाहिँ नि व स्वास्थ्यकर्मीत 200 दां बीगुपति व्यवस्था, न्हि 50 जना तक वं चाहिँ नि याये ज्यू। तर व चाहिँ नि सम्पर्क यायेगु खँय् मजुल धयागु गुनासो छगू चाहिँ नि अप्वः थाय् वःगु दु का। जिपिं च्वना सुं छम्हस्यां जिमित सम्पर्क हे मयाः। स्वास्थ्यकर्मीतय्सं जिमित चाहिँ नि छुं हे न्यनेकने मरु धयागु अज्याःगु छगू गुनासो चाहिँ नि वःगु दु। तर अय्सां नं आः इमिसं व आत्मबल बल्लाकाः जिपिं वनाबलय् इपिं लय् नं ताल। अन अले समुदायलय् नं का आः सांसद, वडा अध्यक्षपिं हे वयाः वसिनं थ्व ला अपाय्सकं एकदम झी ग्याना जुइमाःगु मखु खनी धकाः अज्याःगु छगू चाहिँ नि व नं जुल। हःपाः तर जिमिसं बीत स्वयाः नं वये कि थ्व चाहिँ नि एकदम कोरोना जुल धायेगु तुं झीसं चाहिँ नि एकदमै छिसि यायेमाःगु, थुकिं ग्यायेमाःगु मखु। छुं समय तक व चाहिँ नि आइसोलेसनय् जुइमाः, नापं च्वने मजिल। मखु ला, तर व 14न्हु धुंकाः व चाहिँ नि थःयु ढंगं, थःयु ज्या लगे जूसां ज्यू, उकिं चाहिँ नि पुंके फइ मखु। अकिं थुकिं ग्याये म्वाः धकाः व छगू हःपाः बीगु लागि, व छगू झी समुदायलय् व छगू मेसेज बीगु लागि नं व अभियान चाहिँ नि चले यानागु खः, मखु ला। उकिं बांलाः वये छगू चाहिँ नि लिच्वः वःगु दु। कोरोना संक्रमणया सुचं मेमेगु मातृभाषां छाय् मजूगु थें? झीयु थःयु मां भाय्‌लय् चाहिँ नि विभिन्न कथंयु समुदाययु जनजातिपिनिगु थःयु चाहिँ नि भाय् दु। उकी थ्व चाहिँ नि जनस्वास्थ्य सम्बन्धीगु मापदण्डयात पालन यायेगु लागि थ्व मास्क तयेगु, ल्हाः थ्व चाहिँ नि सिल्यु साबुनं ल्हाः सिल्यु, सेनिटाइज यायेगु र दूरी कायम यानाः च्वनेगु धइगु खँयात यंके फःसा व अझ प्रभावकारी जुइ ला धयागु खँ व एकदम पाय्‌छिगु खँ खः। थ्व एकदमै थ्व चाहिँ नि आवश्यक खँ खः। आः थ्व झीगु चाहिँ नि स्वास्थ्य सेवा विभागं व अइमु अन चाहिँ नि व गु गय् यानाः चाहिँ नि थ्व सूचनात यंकेगु, प्रचार प्रसार यायेगु धयागु इमिगु सूचना अधिकृत नं दु। अन इमिसं छुं छुं कुतः याःगु दु। तर अझ थुइत म्यासिभली गु छगू यायेमाःगु खः, उके अझ भचा चाहिँ नि पहल यायेमाः आवश्यकता दु धयागु दु। उके थ्व आः छिं थ्व गु चाहिँ नि अझ थप सुझावया रूपय् बियादीगु जू। थ्व खँय् नं जिमिसं चाहिँ नि थ्व सम्बन्धित निकाययात सुझाव चाहिँ नि याये। आः माननीयज्यू, झीगु ज्याझ्वःया ई नं सिधयेत्यंगु दु। छितः मनय् अज्याःगु छुं खँ दुसा धयादिसँ। झी आः थ्व स्वनिगलय् च्वंपिं जूलिं नं झी थ्व छगू चाहिँ नि यक्व जनसंख्या दु थासय्, जनघनत्व दु थासय् दुपिं जूलिं थ्व संक्रमणया सम्भावना न्ह्याबलें दइच्वनी, मखु ला। छाय्धाःसा यक्व मनूत आवत जावत जुइगु थासय् झी दु, बजार वनेबलय्, मखु ला, छुं नं ज्या उखें थुखें जुइबलय् संक्रमण सम्भावना दु। छाय् समुदायलय् आः संक्रमित जुइ धुंकूगु स्थिति जूगु कारणं यानाः। तर जुल धकाः झी चाहिँ नि ग्याये म्वाः। तर छु ले धकाः धाःसा छगू खँ ला आः थ्व, आः गुलिं नं संक्रमित जुयाः व सीपिं मनूत दु। इपिं चाहिँ नि छुं न छुं मेगु दीर्घ रोगय् दुपिं मनूत खः। दु नि। व कोभिड जक जुयाः सिउ मखु कि, मेउ न्हापा हे छुं दीर्घ ल्वय्‌त दु, मखु ला, थ्व मुटु सम्बन्धी, फोक्सो सम्बन्धी, किडनी सम्बन्धी, थ्व यो चिनी ल्वय् सम्बन्धी, मखु ला, थ्व विभिन्न ल्वय् दु, उकेत कोभिड लगे जूबलय् झन याकनं चाहिँ नि वय्‌कःपिन्त आक्रमण यात, मखु ला, उकिं कारणं सिउ दु। छुं छुं जक चाहिँ नि कोभिडयु जक कारणं छुं छुं जक सिउ दु। अकिं उमेर वने धुंकूपिं मनूतय्‌त थ्व भचा अप्वः चाहिँ नि संक्रमण जुइगु सम्भावना दु खनी। आः धायेत सरकारं 60 वर्षं च्वय् च्वंपिं फतिं फतले पिहां मवंसा ज्यू धयागु दु। आः व पिहां मवनीगु धयागु ला खँ ला जुइ मखु, मखु ला। फतिं फतले ज्या मदय्‌क पिहां मवनीगु। 1 नम्बरय् झी दक्वसियां चाहिँ नि ज्या मदय्‌कं पिहां मवनीगु। आः मेगु धयागु चाहिँ नि झीसं एकदमै थ्व छु जुइ र धकाः चाहिँ नि व एकदम व नेग्लिजेन्स यायेगु मखु। मास्क अनिवार्य, गुगुं नं टाइमय् सेकेन्ड भरय् सरे जुइ फु नि। मखु ला, अकिं जुनि व मास्क तयेगु खँय् चाहिँ नि एकदमै ध्यान बी माल। झी नवायेबलय् नं, च्वनेबलय् नं थथे यानाः मास्क तयाः, जिं आः कम से कम मास्क मतसे नवाःसां ज्यू खः, मखु ला। तर छु धाःसा झीसं थ्व धाये मफु, छि व जि थथे तप्यंक च्वंच्वं, जिं खँ ल्हायेबलय् जिगु ई छिथाय् तक थ्यने फु, छिं खँ ल्हायेबलय् छिगु ई जिथाय् तक थ्यने फु। अकिं थ्व डिस्टेन्स 2 मिटर धाःगु कारणं वया। आमुने सामुने च्वनेबलय् 2 मिटर दयेमाः। झी थुकथं छखेपति स्वयाच्वनेबलय् जूसा बरु नापं मच्वंसे 2 मिटर मवःसां ज्यू, थथे यानाः खँ ल्हाये मजिल। मखु ला, थथे च्वनेबलय् ला 2 मिटर अनिवार्य माः। छाय् व विज्ञानय् छगू चाहिँ नि अनुसन्धान यानाः उलि तक जुइबलय् ई थ्यनी मखु धकाः चाहिँ नि वइन्तःगु खः। अकिं थ्व खँय् ध्यान बी माल। अले साबुनं ल्हाः सिलेगु खँय् चाहिँ नि एकदमै ध्यान बी माल। मखु ला, थुलि चिज, स्वंगू चिजत झीसं चाहिँ नि एकदमै ध्यान बीगु खःसा काचाक्क थ्व चाहिँ नि कोरोना भाइरसया चाहिँ नि संक्रमण जुइ मखु। आः छुं पर्सेन्ट धयागु ला मखु ला, न्ह्यागुलिं नं दइच्वनी, तर काचाक्क चाहिँ नि जुइ मखु। आः मेगु छगू खँ झीसं एकदमै छु धकाः धायेबलय् थुइके माःगु खँ, झी ला थ्व आः थ्व स्वनिगलय् जुनि अप्वः नेवाःतय्‌गु चाहिँ नि बाहुल्यता जूथाय्, नेवाः संस्कृतित दुथाय् खः। झी भ्वय् नयेगु चलन यक्व दु। आः झी चाहिँ नि गय् धकाः धाःसा भ्वय् नयेबलय् थःगु परिवार नं ततःधं जुयाच्वनी। आः थ्व मोहनी वइच्वंगु दु, स्वन्ति वइच्वंगु दु, मखु ला, हरेक चिज वइच्वंगु दु। आः नखःचखः धकाः झीगु चाहिँ नि नखःतय् सःतेगु धाइ। भ्वय् वनेगु नं छुं समय थ्व कोरोना भाइरसया चाहिँ नि नियन्त्रण मजूतले भ्वय् वनेगु नं त्वःते माल, भ्वय् सःतेगु नं त्वःते माल। छगू हे जिं ला अझ थ्वयात छु धाइच्वनागु धाःसा, छगू हे चाहिँ नि व झी पल्ली दुने, छखा छेँय् हे पल्ली दुने च्वंपिं जक मुने माल, मेगु पल्लीपिं छगू तताकेहेँ दाजुकिजा जूसां नं फतिं फतले ममुने माल। छाय् सुइके कोरोना दु धकाः ला सुनां हे धाये मफु नि। मखु ला, अकिं छम्हेस्यां मेम्हेसित चाहिँ नि सारे यायेगु पति स्थिति जुइ। अकिं थ्व खँय् थ्व इलय् छकः झीसं थ्व झी मोहनी न्हापा हने थें महना छुं हे स्यनी मखु। झी फोनं खँ ल्हाये ज्यू, मखु ला, थय्‌क चाहिँ नि छुं नं किसिमं खँ ल्हाये ज्यू। तर मुनेगु खँय् चाहिँ नि याकनं उकिं चाहिँ नि संक्रमण याइ। आः झीगु चाहिँ नि जीवन बाँचे जुल धकाः धाल धाःसा ला मोहनी ला हानं हानं वइच्वनी नि, स्वन्ति ला हानं हानं वइच्वनी। मखु ला, तर झीगु परिवारय् दुने कोभिडया कारणं सुं छम्ह तलं बितं जुल धाःसा व ला म्वाके ला फइ मखु। अकिं थ्व संवेदनशीलतायात झी दक्वस्यां मनन चाहिँ नि याये माल। अय् जुल धकाः धाल धाःसा थ्व कोभिडया पाखें झी चाहिँ नि बचय् जुइ, मेपिन्त नं बचय् याये फइ। थ्व चाहिँ नि दक्वस्यां थ्व जनस्वास्थ्य मापदण्ड गु दु, मास्क तयेगु, स्यानिटाइज अथवा साबुनं ल्हाः सिलेगु र दूरी कायम यायेगु। व मेपिन्त नं याके माल, थःम्हं नं याये माल। झीगु पसः दु अथवा झी गनं न्याः वनेगु खःसां झी बरु लाइनय् च्वनाः न्यायेगु बानी झीसं सुरु याये माल। मखु ला, आः सरसफाइ यायेगु खँ झीसं ध्यान बी माल। लाइन च्वनाः चाहिँ नि न्यायेगु चाहिँ नि खँत, बस गःसां नं, न्ह्यागु चाहिँ नि न्याः वंसां नं लाइनय् च्वनाः दूरी कायम यानाः न्यायेगु खँ याये माल। झी पसः दुपिन्सं नं, पसःया चाहिँ नि मनूपिन्सं नं व न्याः वइपिं ग्राहकपिन्त व याकेगु लागि भूमिका म्हिते माल। अय् जुल धकाः धाल धाःसा संक्रमण कम जुल धकाः धाःसा लकडाउन नं याये म्वाल, निषेधाज्ञा नं याये म्वाल। आः संक्रमण अप्वः याः वन धकाः धाल धाःसा ला बाध्य जुइगु स्थिति बने जुइ। अकिं व लकडाउन र निषेधाज्ञा मयाकेगु खःसा थ्व खँ झीसं चाहिँ नि एकदमै पालन याये माल। थ्व एकदमै आवश्यक दु। माननीय ज्यू, थःगु व्यस्तताया बावजुद नं झीत ई बियादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। सुभाय् यक्व यक्व। छिकपिन्सं स्वया हे दिल, थौं झी माननीय जीवनराम श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा याना। झीगु ज्याझ्वः छितः गथे ताल? मेगु वालय् हाकनं झीपिं न्हूगु एपिसोड ज्वना वयेगु बचं ब्यूसे जि रेजिना व लहना खँल्हाबल्हाया सकल युनिटयात वनेत उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्। नेवाः टेलिभिजन।